हम बीजं सशक्तिः सोऽहं कीलकम् श्रीगुरुकृपा प्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ हंसां सूर्यात्मने अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ हंसीं सोमात्मने तर्जनीभ्यां नमः। ॐ हंसूं निरञ्जनात्मने मध्यमाभ्यां नमः। ॐ हंसैं निराभासात्मने अनामिकाभ्यां नमः। ॐ हंसौं अतनुसूक्ष्मात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ हंसः अव्यक्तात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ हंसां सूर्यात्मने हृदयाय नमः। ॐ हंसीं सोमात्मने शिरसे स्वाहा। ॐ हंसूं निरञ्जनात्मने शिखायै वषट्। ॐ हंसैं निराभासात्मने कवचाय हुम्। ॐ हंसौं मदनुसूक्ष्मात्मने नेत्रत्रयाय वौषट्। ॐ हंसः अव्यक्तात्मने अस्त्राय फट्। भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् हंसाभ्यां परिवृत्तपत्रकमलैः दिव्यैर्जगत्कारणम् विश्वोत्कीर्णमनेकदेकनिलयम् स्वच्छन्दमानन्दकम्। All the male participants, if you can just come down the stage. There is a slight correction in the way the dhoti has to be tied. If all the male participants can please come in front of the LED wall. रश्मिप्रभं वराभयकराम्बुजं विमलगन्धपुष्पाम्बरं प्रसन्नवदने क्षणं सकलदेवतारूपिणं स्मरेच्छरसि हंसकं तदभिधानपूर्वं गुरुं नमामि सद्गुरुं शान्तं प्रत्यक्षं शिवरूपिणं शिरसा योगपीठस्थं मुक्तिकामार्थसिद्धितं प्रातः शिरसि शुक्लाब्जे विनेत्रं द्विभुजं गुरुं वराभयकरं शान्तं स्मरेत्तन्नामपूर्वकम् प्रसन्नवदनाक्षं नयात्मने दीपं दर्शयामि। वम् All the participants, all the female participants, once you are done with the Sparsha Diksha, you can go up on the stage for the Mantra Diksha.
all the female participants. Once you are done with the Shadiksha, if you have received your Shivadiksha name certificate along with the Guru Dakshina plate, you can come up on the stage to receive the Mantra Diksha. गुह्यात् गुह्यतमं सारं गुरुगीता विशेषतः त्वत्प्रसादाच्च श्रोतव्या तत्सर्वं सूतब्रूहिणः सूत उवाच कैलासशिखरे रम्ये भक्तिसाधनहेतवे प्रणम्य पार्वती भक्त्या शङ्करं परिपृच्छति पार्वत्युवाच सर्वधर्मज्ञ व्रतानां व्रतनायकं ब्रूहि मे कृपया शम्भो गुरुमाहात्म्यमुत्तमं केन मार्गेण भो स्वामिन् देहि ब्रह्ममयो भवेत् तत्कृपां कुरु मे स्वामिन् नमामि चरणौ तव श्रीवारणं ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं गुरुपादोदकं गुरुपादोदकं पानं गुरुरुच्छिष्टभोजनं गुरुमूर्ते सदा ध्यानं गुरुर्नाम सदा जपः स्वदेशिकस्यैव च नाम कीर्तनं भवेदनन्तस्य शिवस्य कीर्तनम् स्वदेशिकस्यैव नाम चिन्तनं भवेदनन्तस्य शिवस्य चिन्तनम् यत्पादरेणुर्वैनित्यं कोऽपि संसारवारिधौ सेतुबन्धाय तेनाथं दैशिकं तमुपास्महे यस्मादनुग्रहं लब्ध्वा महज्ञानमुत्सृजेत् तस्मै श्रीदेशिकेन्द्राय नमश्चाभीष्टसिद्धये काशीक्षेत्रं निवासश्च जाह्नवीचरणोदकं गुरुर्विश्वेश्वरः साक्षात् तारकं ब्रह्मनिश्चयः गुरोपादाङ्गितं यत्तु गयास्ते अक्षयो वटः तीर्थराजप्रयागोऽसौ गुरुमूर्त्यै नमो नमः गुरुमूर्तिं स्मरेन् नित्यं गुरोर्नाम सदा जपेत् गुरोराज्ञां प्रकुर्वीत गुरोरन्यं न भावयेत् गुरुवक्त्रे स्थितं ब्रह्म प्राप्यते तत्प्रसादतः गुरोर्ध्यानं सदा कुर्यात् पुरुषं स्वैरिणी यथा स्वाश्रमं च स्वजातिं च स्वकीर्तिं पुष्टिवर्धनम् एतत् सर्वं परित्यज्य गुरोरन्यं न भावयेत् अनन्याश्चिन्तयन्तो ये सुलभं परमं सुखं तस्मात् सर्वप्रयत्नेन गुरोराराधनं कुरु ॐ नित्यानन्द चिन्मयव्यापितं सर्वं त्रैलोक्यं
संसारभुक्तिभाग् श्रीगुरो परमं रूपं विवेकचक्षुरग्रतः मन्दमाज्ञानपश्यन्ति अन्धा सूर्योदयं यथा कुलानां कुलकोटीनां तारकस्तत्र तत्क्षणात् अतस्तं सद्गुरुं ज्ञात्वा त्रिकालम् अभिवादयेत् श्रीनाथ चरणद्वन्द्वं यस्यां दिशि विराजते
चन्द्रकला प्रकाशम् सच्चित् सुख अभीष्टवरं ददानम् श्वेताम्बरं श्वेतविलेपपुष्पम् मुक्ताविभूषं मुदितं द्विनेत्रम् वामां कपीठस्थितदिव्यशक्तिम् मन्दस्मितं The male participants, if you have not had the Sparsha Diksha, please come forward for the Sparsha Diksha. Whoever has had the Sparsha Diksha, please come up on the stage for the Mantra Diksha. Along with your Guru Dakshina plate, you can come forward on the stage for the Mantra Diksha once you have received the Sparsha Diksha. श्रीमद्गुरुं नित्यमहं नमामि वन्दे गुरूणां चरणारविन्दं संदर्शितस्वात्मसुखाम्बुधीना जनस्य येषां गुलिकायमानं संसार हालाहल मोहशान्त्यै यस्मिन् सृष्टिस्थितिध्वंस निग्रहानुग्रहात्मकं कृत्यं पञ्चविधं शाश्वत भासते तं गुरुं भजेत् पादाब्जे सर्वसंसार तावकालानलं स्वके ब्रह्मरन्ध्रे स्थिताम्बोज मध्यस्थं चन्द्रमण्डलम् अकथादीत्ररेखाब्जे सहस्रदलमण्डले हंसपार्श्वत्रिकोणे च स्मरेतन्मध्यगं गुरुं नित्यं शुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुं ब्रह्म नमाम्यहं सकलभुवनसृष्टिः कल्पिता शेषसृष्टिः निखिलनिगमदृष्टिः सत्पदार्थैकसृष्टिः अतद्गुणपरमेष्टि सत्पदार्थैकदृष्टिः भवगुणपरमेष्टिर्मोक्षमार्गैकदृष्टिः सकलभुवनभङ्गस्थापनास्तम्भयष्टिः सकरुणरसवृष्टिस्तत्त्वमाला समष्टिः सकलसमयसृष्टिः If you have taken the Sparsha Diksha with your eyes tight, then come forward for the Mantra Diksha. If you have not received the Sparsha Diksha, you can come forward for the Sparsha Diksha. Just inform the volunteers to tie your eyes. गुरोरधिकं न गुरोरधिकं शिवशासनतः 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 इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवं मम शासनतो मम शासनतो मम शासनतो मम शासनतः नित्यानन्दाय नमः विदितं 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 विजयं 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 हरिशासनतो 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 हरिशासनतः एवं विधं गुरुं ध्यात्वा ज्ञानमुत्पद्यते स्वयं तथा गुरूपदेशेन मुक्तोऽहमिति भावयेत् गुरूपदेशितैर्मार्गैः मनःशुद्धिः तु कारयेत् अनित्यं खण्डयेत् सर्वं यत्किञ्चिदात्मगोचरं ज्ञेयं सर्वं प्रतीतं च ज्ञानं च मन उच्यते ज्ञानं ज्ञेयं समं कुर्यात् नान्यपन्थाद्वितीयकः किमत्र बहुनोक्तेन शास्त्रकोटिशतैरपि दुर्लभा चित्तविश्रान्तिर्विना गुरुकृपां परां करुणा खड्गपादेन चित्वा पाशाष्टकं शिशोः सम्यगानन्दज
participants, after receiving the Sparsha Diksha, please come up back on the stage for the Mantra Diksha. If you have not had the Mantra Diksha yet, please come up for the Mantra Diksha. गुरुश्चरणसेवया देवै सन्न्यासिनः प्रोक्ता इतरे वेषधारिणः नित्यं ब्रह्म निराकारं निर्गुणं बोधयेत् परं भासयन् ब्रह्मभावं च दीपो दीपान्तरं यथा गुरुप्रसाद स्वात्मन्या आत्मारामानिरीक्षणात् समता मुक्तिमार्गेण स्वात्मज्ञानं प्रवर्तते आब्रह्मस्तम्भपर्यन्तं परमात्मस्वरूपकं स्थावरं जङ्गमं चैव प्रणमामि जगन्मयं वन्देऽहं सच्चिदानन्दं भावातीतं जगद्गुरुं नित्यं पूर्णं निराकारं निर्गुणं स्वात्मसंस्थितम् ॐ नित्यानन्दाय नमः। Has everyone received the Sparsha Diksha and the Mantra Diksha? You should have received your Shiva Diksha name certificate, as well as you should have received the Vibhuti bag and the Mantra cards. Has everyone received everything? सोऽहमित्युत अङ्गुष्ठमात्रं पुरुषं ध्यायेत् च चिन्मयं हृदि तत्र स्फुरति यो भावः शृणु तत् कथयामि ते अजोऽहं ममरोऽहं च अनादिनिधनो ह्यहम् अविकारश्चिदानन्दो ह्यणीयान् महतो महान् अपूर्वम् अपरं नित्यं स्वयं ज्योतिर्निरामयं विरजं परमाकाशं ध्रुवमानन्दमव्ययम् अगोचरं तथा गम्यं नामरूपविवर्जितं निःशब्दं तु विजानीयात् स्वभावात् ब्रह्म पार्वती यथा गन्धस्वभावत्वं कर्पूरकुसुमादिषु शीतोष्णस्वभावत्वं तथा ब्रह्मणि शाश्वतं यथा निजस्वभावेन कुण्डलाकडकादयः सुवर्णत्वेन तिष्ठन्ति तथाहं ब्रह्म शाश्वतं स्वयं तथाविधो भूत्वा स्थातव्यं यत्र कुत्रचित् कीटो भृङ्ग इव ध्यानात् यथा भवति तादृशः गुरुध्यानं तथा कृत्वा स्वयं ब्रह्ममयो भवेत् पिण्डे पदे तथा रूपे मुक्तास्तेनात्र संशयः पार्वत्युवाच पिण्डं किं तु महादेव पदं किं समुदाहृतं रूपातीतं च किं रूपम् एतदाख्याहि शङ्कर श्रीमहादेव उवाच पिण्डं कुण्डलिनी शक्ति पदं हंसमुदाहृतं रूपं बिन्दुरिति ज्ञेयं रूपातीतं निरञ्जन
Listen. I'm going to initiate you all into both the mantras, Gayatri mantra and Shivadiksha mantra. Sit straight. Recite the mantra along with me. First Gayatri mantra. Om Bhur Bhuvaswaha Tat Savitur Varenyam Bhargo Devasya Dhimahi Diyo Yona Prachotayat. Recite loudly. Take the leaf in your hand. Along with me, recite Om Bhur Bhuva Suva Tat Savitur Varenyam Bhargo Devasya Dhimahi Diyo Yonaha Prachotayat. Om Bhur Bhuvaswaha Tat Savitur Varenyam Bhargo Devasya Dhimahi Diyo Yona Prachotayat. Now, Samayadiksha, the Shivadiksha level 1 mantra. Recite along with me. Om Ham Haum Shivaya Namaha. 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 Now sit straight and close your eyes. Through a powerful process, I'm going to insert this mantra into your very core, into your biomemory and muscle memory. पापस्तथा प्रिये येभ्यो भिन्नो गुरुसेव्य एकभक्त्या विचार्य च शिष्यादन्यत्र देवेशि नवदेध्यश्च कस्यचित् नराणां च फलप्राप्तौ भक्तिरेव हि कारणं गूढोद्धृतश्च प्रीतश्च मौनेन सुसमाहितः सकृत्कामागतो वापि
Shiva. Shambhavi. Kundalini. Kula Kundalini. Shivaya Nama. Om Ham Haum Shivaya Namaha. Om Nityananda Mahasada Shivoham. Mahasada Shivoham. Om Nityananda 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 Mahasada Shivoham. Kundalini, wake up in all the body. Raise to the crown center. Sahasrara. Sangara nodu sandaram layittirukka. Sangari uyirtezhundu va. Jagadishwari nityamo jayama jayama Jagadishwari nityamo Jagadishwari Mageshwari Nityeshwari nityamo Jagadishwari Mageshwari Nityeshwari nityamo Jagadishwari Mageshwari Anandishwari nityamo Jagadishwari Mageshwari
Shiva, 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 Kundalini, Kula Kundalini, Kula Kundalini, wake up in all the bodies. महेश्वरी आनंदेश्वरी नित्यमा जगदीश्वरी महेश्वरी आनंदेश्वरी नित्यमा जय मां जय मां जगदीश्वरी नित्यमा जय जगदीश्वरी
Shiva. என்றுமே அறமோ Shiva. அன்பர்கள் இருப்பிடம் இத்தலம்தான். ஒன்றுவார் பிறக்கின்னாவும் உண்மையர் கண்ணோய் புன்னி. ஒன்று ராதி Shiva. தீயோர் உரமொரு கணத்திங்கங்கே. குன்றுரு அருளை ஈசன் கோபமெந்தழல் விழாதே. குன்றுரு அருளை ஈசன் கோபமெந்தழல் விழாதே. குன்றுரு அருளை ஈசன் கோபமெந்தழல் விழாதே. Shiva. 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 Om Ham Haum Shivaya Namaha. Om Ham Haum Shivaya Namaha. Om Ham Haum Shivaya Namaha. Shiva. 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 जगदीश्वरी नित्यमा जय मां जय मां जगदीश्वरी नित्यमा जय मां जय मां जगदीश्वरी नित्यमा जय मां जय मां जगदीश्वरी नित्यमा
shave. You can start manifesting powers. My blessings. Initiation has happened in every one of you successfully. வான்முகில் வளாது பெய்க மலிவளம் சுரக்க மன்னன் கோன்முறை அரசு செய்க குறையிலாது உயிர்கள் வாழ்க நான் மறை அறங்கள் ஓங்க நற்றவம் வேள்வி மல்க மேன்மை கொள் சைவ நீதி விளங்குக உலகமெல்லாம் மேன்மை கொள் சைவ நீதி விளங்குக உலகமெல்லாம் மேன்மை கொள் சைவ நீதி விளங்குக உலகமெல்லாம்